आसे माता पुत्र तू धरी साथी रे बेला बाली बेला रसेन सागरे धीरे धीरे बेला बाली कती करे पुओ बेला रसेन धरी सागरे पुओ बेला रसेन धरी सागरे माता को हे पुत्र सुन बेला सेन माता को हे पुत्र सुन बेला सेन पाठ पढ़ी बुद्धि विद्या कलु अर्जन एबे युद्ध विद्या शिखी बाबा धन छाड़ी जीवी तो तेरे गुण नंदन अजा पटे रही बापन सुना मर्जन कर मानित माता वाक्य गुरु मान साई लेखी गीत रे धीरे धीरे माता पुत्र पिता ठारे बेलाल से नकु साथे धरी सांगरे प्रणाम श्री चरण पिता आयुष्मान उठ बेला भगवान तोर शंका शीघ्र दीर्घ दिन बंचे रखतु माँ बेला आउ भल तो हाँ पिता बाबू रे बेला तो जाकु जाई प्रणाम करे ठीक अछि माँ प्रणाम श्री चरण जा बुझिले पिता आज ठारू मो पुओ को तुम पाखरे मु समर्पण करि देली जेमिति हेले भी आज ठारू युद्ध विद्या संपूर्ण शिखेइबो बुझिलो एटा तो अति आनंदर कथा मां मो नातिया को मु सर्व विद्या संपूर्ण शिखेइबी ठीक अछि पिता ताहेले मु आसुची बाबू रे बेलाळ तो जा पाखरे दुष्ट हबुनी भल की बुद्धि विद्या शिखिबु बुझिलु ठीक अछि मां ताहेले मु आसुची धन बाय बाय तबे जाओ धनुषर अर्थ नहीं आस ठीक अछि महाराज ताहेले मु नहीं आहुची ठीक अछि महाराज ताहेले जाउ छी बुझिलु बाबू बेलाल एथर तते मु सर्व विद्या परिपूर्ण करैबी
ତୁ ଶିଖିବୁ ନା? ହଁ ଯା ମୁଁ ଶିଖିବି, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଦ୍ୟା ଶିଖିକି ମୋ ମା ନିକଟେ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ଠିକ ଅଛି ଧନ, ଏଇ ଦେଖ ମନ୍ତ୍ରୀ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ନେଇ ଆସିଛନ୍ତି। ହେଇନି ମହାରାଜ, ସବୁ ଶିକ୍ଷା ଯନ୍ତ୍ର ନେଇ ଆସିଛେ। ঠিক ଅଛି মন্ত্রী, তাহলে দিও মতে। বুঝিলু বাবু বেড়াল, এথর প্রথমে আরম্ভ করিবা খড়গ যুদ্ধ। এই নে ধরে খড়গ। গুরুদেব মতে আশীর্বাদ করন্তু গুরুদেব। আরে গুরুদেব নাই রে, মুই তো রাজা। নাই গুরুদেব, তুমি মতে বিদ্যা শিখাইব মানে আজি ঠার তুমি হইছ মো গুরু। হও হেলারে ধন, উঠে তুই এই বিদ্যারে পরিপূর্ণ হে। তাহলে এথর হেই যাও বাবু। ঠিক আছে গুরুদেব, হেই যাও শক্তির পরীক্ষা। उठा रे सोड़ा उठा। ये बापा मोराई देलु कि नहीं? ए गुरुदेव तमे हारी गल गुरुदेव, तमर कौन शक्ति नहीं? उठा रे मूर्ख। ई बापा एमती चेपई हे देछु। उठ गुरुदेव उठ। बाबू रे बेला तू এই বিদ্যারে পরিপূর্ণ হই গলু। এথর নে আরম্ভ করিবা গধা যুদ্ধ। ধরে মুসল ভার। ঠিক আছে গুরুদেব, তাহলে মতে আশীর্বাদ করন্তু। হই রে বাবু, আশীর্বাদ করছি আর মুই আকা তলে পড়ুছি। হও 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 নে ধন, এই বিদ্যারে এই যুদ্ধরে বিদু পরিপূর্ণ হয়। ये बापा पढ़ाइला रे, मोराई देलु रे, मोराई देलु। ये बापा गुरुदेव तमे पाड़ी हेलो ना? होय रे मूर्ख सोड़ा उठा। ये बापा एड़की जंतु लदी ही देछु, केंती पाड़ी हेबी नाही। उठो जा, उठो मोर पाडरू जा, उठो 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 उठो। बाबुरे बेलाल तोते आउ केही पारिबेनी। त्रिभुवन त्रिपुर विजयी हेई गलु तुई। तोर परिक्षेत्री ए पृथ्वी रे नाहंती, किंतु रहिला
ଗୋଟିଏ ବିଦ୍ୟା ବୁଝିଲୁ ଅଜା ସେଇଟା ପୁଣି କୋଉ ବିଦ୍ୟା ଆରେ ଶିଖାଅ ନା ମୁଁ ଶିଖିବି ନାଇରେ ଧନ ସେଇଟା ହଉଛି ଗୁପ୍ତ ମନ୍ତ୍ର ପାଠ ବିଦ୍ୟା ତତେ ଗୁପ୍ତରେ ଶିଖେଇବି ଚାଲ ଭିତରକୁ ଯିବା ଠିକ ଅଛି ଅଜା ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ